नमस्कार, जय जोहार। दाई किरिया, मैं हूँ सबसे तेज पत्रकार। त संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर बेधड़क बेझिझक सच्चाई दिखाने वाले न्यूज़ चैनल में, जेकर नाम है दिन दहाड़े। हमन यहाँ कोकरो से नहीं डरान और कोनो ला नहीं देखान। त संगवारी हो, आज हमर स्टूडियो में पधारे हे हमर गली, हमर मोहल्ला, हमर जाने माने कुख्यात मंत्री जी। मोर सबो भाई बहिनी, राज के दीदी भैया मन ला, सबो झन ला हाथ जोड़ के प्रणाम, जय जोहार। बाकी सब चीज ला साइड में रखथन, मोर आपसे ये पूछना चाहत हन कि जो अभी हसदेव में होवत हे पेड़ कटाई, आप मन ला तो पतेच होही, वो बहुत ही ज्यादा गंभीर स्थिति में है। उहाँ मन के आदिवासी के रहन सहन पूरा बिखर गे हे। तो इसना गहरा मुद्दा में आप मन के का विचार है? सवाल बहुत बढ़िया है, पर आप मन आज बिहनिया का खा के आए हो? बासी खा रहे हो। बहुत बढ़िया। आज के डेट में हमर राज के आदमी मन ह हमर संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के परंपरा भुलावत रहिस हे। वो परंपरा ला पुनर्जीवित करे के लिए मैं बोरे बासी खाओ अभियान चला, और आप मन हमर साथ हो, ये जान के मोला बहुत अच्छा लगिस हे कि मैं ह 4 दिन पहली बोरे बासी खाओ अभियान चालू करे हूँ। और ओकर परिणाम देखो, आज आदमी मन अपन घर में बड़े-बड़े डाइनिंग टेबल में चम्मच के साथ बासी खात हे। पहली गरीब आदमी भर खात रहिस हे, अभी आज अमीर आदमी घलो खात हे। और आप मन जैसे आदमी मन हमर साथ हो, ये जान के मोला भयानक खुशी होइस। बहुत, बहुत बढ़िया बात है मंत्री जी, का बात है। लेकिन मैं हा ये नहीं पूछना चाहत हूँ, मैं बस ये पूछत हूँ कि जो हसदेव के अभी मुद्दा चलत हे, जेमन बीसों पच्चीसों साल से, मतलब कई वर्षों से जेमन अपन बलबूते में बड़ा हो हे, ओमन आप मन कटवावत हो, एमा आप मन काबर करे वैसे? अभी ना हमर यहाँ कोनो भी गलत काम करही ना, हमर यहाँ 0% टॉलरेंस के काम चलत हे। बहुत बढ़िया। जेन भी गलत काम करत हे, हम जन सुनवाई में बुलवावत हन, ओला सस्पेंड करवावत हन। अभी हम ह कल 4 दिन पहले चार झन एसडीएम ला सस्पेंड करे हन, पढ़े लिखे कलेक्टर मन ला सस्पेंड करत हन। काहे छोटे मोटे गलती हम सहिबे नहीं करन। तो वो, और जो जिम्मेदारी काकर हे मोर, मैं ये काम अभी अपन देख रेख में करत हूँ। अरे नहीं मंत्री जी, आप मन बहुत अच्छा काम करत हो, मैं सही बोलत हूँ, लेकिन मैं ये बोलत हूँ, आप मन जैसे अभी हसदेव के जंगल कटने वाला है, तो आने वाला जो पीढ़ी मन है, लइका मन है, भाई उनकरो भविष्य के सवाल है, उनकर बारे में कुछ सोचे हो कि नहीं सोचे हो? भविष्य ला हमन सोचत हन, और भविष्य के ला सोचते हुए अभी हमन एक निर्णय ले हन कि हमर राज्य के जेन भी 10वीं और 12वीं के छात्र मन रही, जेमन ह टॉप करही, ओला हमन ह स्कूल के चार ठन राउंड चक्कर घुमाबो, हमर हेलीकॉप्टर हवाई जहाज में बैठार के। और ये बात ला सुन के हमर जो छठवीं सातवीं के लइका मन रहिस ना, ओ मन गदगद होइस, एकदम गदगद। तो मोला किहिस हे कि हमू मन टॉपर हन, हमू मन ला घुमा के किहे। तो हू मन ला पांच राउंड घुमाए हन, पेट्रोल लगिस हे। अरे मंत्री जी, मैं वो नहीं बोलत हूँ, मोर कहे के मतलब दूसरा है कि जो हसदेव के समस्या है, वो बहुत ज्यादा गंभीर समस्या है। हसदेव के लइका मन, उहाँ के युवा मन भारी आक्रोशित दिखत हे। अउ उहाँ के छोड़ो ना, पूरा प्रदेश के, पूरा छत्तीसगढ़ के युवा आपके खिलाफ मोर्चा निकालत हे, आक्रोश हे, गुस्सा दिखावत हे। आप मन ला कुछु तो फरक पड़त होही। सही बात करत हव, युवा मन से हमन के बहुत प्रभावित हन और युवा हमर भविष्य हरे। हम युवा मन के विचार ला सोच के, ओकर मन के आंदोलन ला देख के ही फैसला करे हन कि ए साल अउ अगले साल भी हमन ह ऑनलाइन पेपर लेबो अउ सब छात्र ल पास करबो। अउ हमर उद्देश्य सिर्फ पास करना भर नहीं है, हमर उद्देश्य सब छात्र, सब युवा मन ला रोजगार देना घलो है। एक सर्वे के हिसाब से आप मन ला बता दौं, 99.4, मतलब 99.4% युवा मन ला रोजगार मिले हे अउ बच गे 0.6, मतलब कि 0.6 आदमी जेन ला रोजगार नहीं मिले हे, ओला हमन ह धर धर के, धर धर के, धर धर के रोजगार देबो। जब तक वो आखिरी आदमी ला रोजगार नहीं मिल जाए, भले भैंसी चराए के हो, गोबर बिनने के हो, पर हम जो रोजगार जरूर देबो। जब तक नहीं मिलही, तब तक मैं सांस लेना नहीं छोड़ों, मैं सांस जरूर लूँ। अउ अभी हमर का हे उद्देश्य कि वहाँ पे बड़े जान फैक्ट्री हो अउ वहाँ के जो लोगन हे, ओमन ला बड़े बड़े रोजगार दन। कैसे टाइप के रोजगार मंत्री जी? अरे अब का हे, ओमन अभी का छोटे मोटे खेत के मालिक हरे, अउ छोटे मोटे खेत के मालिक होए से बढ़िया हे कि ओमन ह चपरासीगिरी करे, गार्ड बने या स्वीपर काम करे। का हे, बड़े नौकरी इही मन हरे। त ए मन से ना आप मन फैक्ट्री में जाके काम करहू 8 घंटा, मस्त कमाहू धमाहू, शाम के आके दारू पी के सुतहू। मैं पूछत कुछ अउ हव, आप मन बतात कुछ अउ हव। मैं बात करत हव हसदेव के, ओकर पेड़ कटाई के, ओकर जंगल में जो अभी खदान बनत हे, कोयला खदान बनही, उहाँ के जो पेड़ काटने वाला हे, जेला आप मन ठेका दे हो, ओकर तो पहली आप मन विरोध करत रहे हो। वो भारी सूट बूट के सरकार, सूट बूट के सरकार। भाई, अब जब आप मन सत्ता में आ गए हो, तो भाई, आप मन तो ओकर कुछ करते नहीं हो। का वो सूट बूट आप मन ला सिलवा के दे दिस का? नहीं, ऐसे बात नहीं है। सूट बूट वाला बात ऐसे है कि ना, बात यदि गलत रहितिस ना, तो विरोध करतिस। हमर पक्ष वाले मन तो समझदार हावे च, पर विपक्ष वाले मन भी जो थोक बहुत समझदार है, वो मन कहाँ विरोध करत है? बड़े बड़े धार्मिक संप्रदाय वाला मन हावे, सेना मन हावे, ओहू मन विरोध करत का? नहीं करत ना। मतलब गलत डिसीजन हम तो लेबे नहीं करत। बात पे कोई झगड़ा करत का, कोई आंदोलन है का? ना। सब जन 4 दिन के चोचला हरे, 4 दिन फोटो डाली, सोशल मीडिया में रही फोटो, स्टेटस, सब कुछ। रियलिस्टिक में कोनो कहाँ कुछ करत है? कोई बड़े समस्या नहीं है। बहुत बढ़िया काम होवत है हमारे राज्य में और अच्छा काम चलत। अरे मंत्री जी, बात सिर्फ हसदेव के आदिवासी बस के नहीं है, पूरा दुनिया के है। आप मन जब अतेक बड़े बड़े जंगल ला कटवा दुहू, तो हमर ये क्लाइमेट में चेंज तो होबे करही, गर्मी बढ़बे करही, और सबसे बड़े मुद्दा ऑक्सीजन के कमी होही ना। अतेक दुनिया भर के आदमी मन ला ऑक्सीजन के कमी हो जाही, त अतेक ज्यादा ऑक्सीजन हमन लाबो कहाँ ले? नहीं, आप मन ये अब तक के जतका सवाल रहिस, ओमा सबसे प्रमुख सवाल है। और एकर ना जो क्लाइमेट चेंज वाला दिक्कत है, समस्या है, ये राज्य के नहीं, पूरा वैश्विक स्तर के समस्या है। और एकर निदान मैं बहुत पहले ही सोच डरे हूँ। कैसे? अभी हमन हा बड़े बड़े उद्योगपति, बिजनेसमैन से बात करत हन, हमन बड़े बड़े ऑक्सीजन प्लांट लगवाबो, बड़े बड़े वाटर प्लांट लगवाबो, फिर ओला हमन ना 20-20 रुपया के बाटल में देबो, ओमा सब्सिडी भी रही गरीब आदमी मन बर, त हमन ओकर व्यवस्था करत हन। अब मोर पर्सनली मोर घर में मैं हा वाटर प्लांट अउ ऑक्सीजन प्लांट लगवा रखे हूँ, त ओकर कोई दिक्कत नहीं है आप मन ला, सबके व्यवस्था होही। अउ महू अरे हसदेव बोलत हो जी। मैं वही कहत हूँ, हंसते रहे करो, हंसने से ना सेहत रहिथे। अउ मैं आप मन ला एक अउ जरूरी बात बतात हूँ, मैं हा जिन दिन बोरे बासी का ऐलान करे, बोरे बासी खात रहे ना, तो वही दिन मोर ध्यान ऐसे कि बोरे अउ बासी अलग-अलग चीज होथे। रात के भात ला बोर के रखथे, ओला बासी कहिथे, अउ भात ला बना के तुरंत पानी डाल के तुरंत खाथे ना, ओला बोरे कहिथे। अउ दोनों के स्वाद में बहुत फर्क रहिथे। ठीक है मंत्री जी। हाँ, तो आप मन एक बात के ध्यान रखो। ठीक है मंत्री। अउ सबो जनता मन ला मैं प्रणाम कहना चाहत हूँ। राम राम मंत्री जी। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन केवल ये बताना चाहत हन कि हमर कका हा बहुत अच्छा अच्छा काम करत हे, हर मुद्दा में काम करत हे, हर मुद्दा में ध्यान देवत हे, पर पता नहीं काबर ये मुद्दा में ध्यान नहीं देवत हे। त इहू में ध्यान देना चाहिए, काबर कि ये हा बहुत ही ज्वलंत मुद्दा हे और एकर से पूरा छत्तीसगढ़ और पूरा विश्व एकर से कुछ न कुछ प्रभावित होबे करही। और हमन ला बस यही समझ नहीं आथे कि अतना बुद्धिजीवी आदमी मन हावय, जातिगत हावय या विपक्ष मन हावय, ये मन काबर कुछ नहीं बोलत हे? मन के बात ला डायरेक्टली जब सुनथे, मैं ये पूछत हूँ कि दो चार पैसा कमा के कर भी का लेबो यार जिंदगी में? मेन बात ये है कि यदि ये जल जंगल जमीन नहीं रही, त फिर जीबो किसे? एकर जो मिठास है आम के, वो पाबो किसे? आदिवासी के दर्द ल समझो, वही ओकर मन के जीवन के आधार है। त प्लीज हमर मन के बात ला, हम तो लेके चलन, आप मन ले यदि समझ आत होही त आप मन प्लीज कुछ तो एक्शन लो, और हो सके तो बंद ही कर दो, क्या ही कर लेंगे कमा के यार। त जैसे भी है, वीडियो में अगर कुछ बुरा लगे होही तो ओकर बर हमन क्षमा चाहत हन, काबर कि हमन ला बस कुछ सूझिस नहीं है तो बस बना देन जेन दिमाग में आइस त, ओकर बर हमन ला क्षमा करू अगर कुछ गलत बोले होबो त। बस हमन ये चाहत हन कि बस हमर जंगल सुरक्षित रहना चाहिए, काबर कि छत्तीसगढ़ जंगल से ही एक बहुत बड़े पहचान है, यहाँ के आदिवासी मन पहचान है, और अगर ओकरे मन के पहचान गवा जही तो छत्तीसगढ़ के भी पहचान गवा जही। तब मिलथन फिर अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चाही ऐसे विकास जेमा जिंदगी के टूटे आस। हसदेव बचाओ, हसदेव बचाओ, हसदेव बचाओ, हसदेव बचाओ।